तो जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। और मैं हूँ तुमन के मामी। तो संगवारी हो, अभी रात के 8 बजत हे, हमन खाना पीना खा चुके हन और रात के हमर वीडियो बनाए के का मकसद हरे, तेन ला भी आप मन के मामी ह बताही संगवारी हो। तो आप मन के बहुत कमेंट रहिस हवय, मतलब मैं अपन जब मायके गे रहेंव त बहुत सारा पूछत रहा कि नन्हे ह काखर बेटा ए, तोर बहिनी मन तोर कपड़ा ला काबर पहिनथे, तोर पापा हे कि नहीं, तुमन कै भाई बहिनी हा, तोर अम्मा का करथे, बहुत सारा क्वेश्चन रहिसे। त वो सब के हमन ह आज आंसर देबो। अउ ये भी पूछे रहा कि नानू ह अपन ससुर के सामने खाना खा लेथे, सिर काबर नहीं ढाके। त वो सब बात ला फिर आप मन ला आज बताबो। अउ बहुत दिन सोचत रहेन हमन बनाबो वीडियो कहिके, लेकिन थोड़ा बिजी हो गे रहेन ना, कभू ये कहूँ चल देवय, त फिर कभू आलसी लगे, नहीं बनाए के मन करत, सो जात रहेन, त वही सब चक्कर में नहीं बना पात रहेन। त आज हम मौका मिले हे, अउ समय भी हे, त हम सोचेन के आप मन के जेन सवाल के जवाब हे, तेन ला दे दी। अइसे कहिके हमन ह एतका टाइम अभी शूटिंग करत हन, उहू आप मन के लिए संगवारी हो, है ना? त पहली क्वेश्चन तुहर मामा बोलही, ठीक? त मैं पूछत जावत हव, बतात जाही, ठीक है संगवारी हो। त नानू के पापा मतलब मोर ससुर जी हवय के नहीं? त मोर पापा नहीं हवय, ओहा 2011 में, 2011 में ही ओखर निधन हो गे रहिस। 11 है ना? हाँ, 11 है। अभी का चलत है? अभी 22 है। हाँ, 2011 में ही। 11 में पढ़त रहिस नानू? उस समय मैं छठवीं या पाँचवीं पढ़त रहे। छठवीं या पाँचवीं पढ़त रहिस। ज्यादा बड़े बड़े नहीं रहे। तब के ओखर निधन हो गे रहिस हे। और मोर भाई तो बिल्कुल बहुत छोटे रहिस हे। हाँ, वो चिंटू ले भी छोटे। नहीं, चिंटू ले बड़े रहिस हे। 3 साल के रहिस हे। 3 साल के रहिस हे। हाँ, 3 साल के रहिस हवय, हाँ। है ना संगवारी हो? ये हो गए पहला क्वेश्चन के जवाब। मतलब ऐसी नॉर्मल टाइप के एक ठा बनावत हन, है ना संगवारी हो? और दूसरा के मोर मम्मी हा का काम करथे? त पहली तो ये जान लेवा संगवारी हो, हा इहाँ ले कोरबा काहे गइस? कोंटा हर मेन इखर घर हे, लेकिन हमर पैदाइशी गाँव। पैदाइशी गाँव हे, त हमन के पापा मन के। कोरबा का चीज बर गइस? त पापा तो खत्म हो गिस, ओकर बाद फिर मम्मी काम का करतिस, हमन ला कैसे पालतिस, मतलब बड़े करतिस, है ना, पढ़ाई लिखाई सब बहुत खर्चा हो जाथे ना। त मौसी मौसा मन कहिस सब वहीं रहिथे, त ये यहीं आ जावा कहिके, त वहीं स्कूल में फिर ओला मम्मी ला जॉब भी दिलाइस, काम भी दिलाइस। फिर वहीं मम्मी हा काम करथे और हमन भी सब झन उहें रहत रहेन। पढ़ाई लिखाई भी वहीं मम्मी के स्कूल से, मम्मी जेन स्कूल में जाथे वही स्कूल से हमन के पढ़ाई लिखाई भी होइस हे, चारों भाई बहिनी के। त ये रहिस मम्मी के कोरबा जाए के कारण। अउ स्कूल में काम भी करथे, साथ साथ ये भी ला आप मन जान डरा संगवारी हो, है ना? का काम करथे कहिके पूछत रहा ना मोर मम्मी हा, त वह स्कूल में काम करथे। अउ तोर बहिनी मन तोर कपड़ा ल काबर पहिरथे? त देखे, एक साथ तो मतलब चार पांच झन बहिनी रही और एके साइज के रही, एके हाइट वाइट सब रही, त तो सब बहिनी मन देख कहूँ जात हे, तीजा उजा में जात हन, और सब एक जगह होत हन, त अरे तोर साड़ी तो मस्त दिखत हे। त मतलब मोर बहिनी मन कही कि तोर साड़ी मस्त दिखत हे, त मैं ही कह डरूँ कि ले, ले त तैं पहिन ले, ऐसे कहिके, या फिर ओमन के अच्छा लगही त मैं पहिनूँ, एक ठो हक होथे बहिनी मन के। त मिलजुल के पहिनबे उहिनबे त बहुत अच्छा लगथे। अउ बहिनिये मन के नहीं, भाइयों मन भी एक दूसर के ला पहिन लेथे संगवारी। शर्ट ला, टी शर्ट ला, पेंट वेंट सब ला अच्छा लगथे कहिके। अब जैसे जित्तू आथे त मैं जित्तू एक दूसर के ल पहिनत रहिथन हमन ह। हाँ। अब मैं भी यहाँ रहेंव त दीदी भी मोला एकदम पूरा छूट दे दे रहिसे, अलमारी ला खोल के रख दे रहिसे, तोला जो अच्छा लगे तेला तैं पहिन लेबे ऐसे कहिके। अउ अम्मा भी उसने कहे जो साड़ी अच्छा लगही ओला पहिन लेबे, सूट वूट सब ला। त मैं दीदी भी यहाँ भी मिलजुल के पहिनथन, वहाँ भी जाथंव त मोर बहिनी मन भी पहिन लेथे, अउ कल मैं भी पहिन लेथंव। त अइसना मत कहे करा कि तोर बहिनी मन तोरेच कपड़ा ल काबर पहिनथे, अइसे कहिके। ओहू ह उखर ला पहिरथे संगवारी हो। हाँ, मैं उखर ला पहिनथंव अउ ओमन मोला पहिनथे। एक जगह चार पांच झन बहिनी रही, अभी दो झन भी रही ना, तब भी ओमन पहिन सकथे। शादी से पहले, तो प्यार हे संगवारी हो। शादी से पहले भी मैं अउ मोर छोटे वाले बहिनी रहन ना, बड़े वाले के शादी हो गिस हे, त मैं अउ मोर छोटे वाले बहिनी रहन, त मैं कुछ भी चीज लाओं ना नया, त सबसे पहले मैं अपन छोटे बहिनी ल पहिनात रहेंव। नया चीज ल मैं नहीं पहिनत रहेंव, पहले वो पहिने, ओकर बाद मैं पहिनंव। तभी भी वो कहिथे, "तो कुछ भी लेथस त नया चीज म मोर हक रहिथे पहले," अइसे कहिके, त मोला बहुत अच्छा लगथे सुन के। त ये हम मैं आए। त ये हो गया हमर तीसरा क्वेश्चन के आंसर। त संगवारी हो, आप मन के भी क्वेश्चन अइसे के मैं हा केतना भाई बहिनी हन कहिके पूछे रहा। त हमन हा दो बहिनी अउ तीन बहिनी अउ एक भाई। हाँ। दो बहिनी कहाथे। तीन बहिनी अउ एक भाई हन। त सबसे बड़े वाले जो हे, आ रहिस हे अभी तीनों बहिनी, त दोनों बहिनी, त देखे रहा, सबसे बड़े वाली हे, ओहू कोरबा में रहिथे, ओखर ससुराल हे इहाँ मुंगेली में, लेकिन मुंगेली में काम वहीं करथे ओमन ह। ओमन के घर वर भी वहाँ भी हे ना, कोरबा में, त कोरबा में ही रहिथे ओमन ह। अउ छोटे वाले, ओखर बाद फिर मैं हाँ बीच, ओखर बाद मैं हाँ इहाँ रहिथँव, मोर ससुराल पूरा यहाँ कंफ्यूजन हवय, कोन ह कोन जगह के, यहाँ तक कि तो थोड़ा सा कंफ्यूज हो जाता। ओखर बाद जो तीसरा नंबर वाले, मोर बाद वाले, ओह रहिथे कोरबा म रामपुर करतला, रामपुर करतला कती ओखर ससुराल हे, लेकिन कोरबा म ही ओखर पति ह जॉब करथे, त उहें रहिथे। अउ मोर भाई, त मोर भाई अभी छोटे हे, ओ पढ़ाई करत हे, 9वीं क्लास म हे। हो गए। त आप मन ये भी पूछे रहा कि हमर शादी ला कितना साल हो गए, आप मन ला बताए रहेन, लेकिन त संगवारी हो, हमर शादी ला 2019 म हो रहिस हवय। अउ कौन सा महीना म? 10वां, नहीं, 12वां महीना म। 12वां महीना। खुद तो कंफ्यूज होथे तो होथे, दूसरों ल करवा देथे तेन आदमी। एला पता नहीं रहे ना। दिसंबर म संगवारी हो होइस हे हमर शादी ह, 11 तारीख के अउ 12 तारीख के रिसेप्शन रहिस हे। हाँ, लेकिन 12 तारीख है याद रहिथे, 11 तारीख है नहीं रहे। है ना, त आज हमर शादी ला 2 साल हो गए हे अउ 1 महीना एक्स्ट्रा हो गए हे संगवारी हो। 2 साल 1 महीना हमर मन के शादी हो गए हे। अउ ये भी पूछ रहा कि मोर कोन बहिनी के बेटा है नन्हे हा कहिके, त ओहा मोर सबसे छोटे वाले जो बहिनी है ओखर बेटा है नन्हे हा। मोर सारी के ओखर बेटा है। अउ ओहा कितना महीना के हो गए ओहू पूछे रहा, त ओहा अभी सातवां चलत हे ना, सातवां महीना चलत हे। त एक झन दीदी कमेंट करे रहिस हे, ओखर नाम तो नहीं लन, कि अपन ससुर के सामने सिर नहीं ढाकस अउ ओखर साथ मतलब बगल में बैठ के खाना खाथस, ओखर साथ भी हमन खाथन खाना, ऐसे नहीं है। त काबर खाथव अउ काबर सिर नहीं ढाकव, तेनो ला आज बताथव। बता, बता जल्दी, हमू सुनना चाहत हन। त मोर पापा तो, मतलब, पापा ह मोला कभी बहू कस नहीं मानिस हे। हमेशा मैं जब ले आ रहे हूँ, शादी भी नहीं होइस हे, जब मोला देखे लगिस तभो ले वो कहे कि मैं तोला बहू नहीं, अपन बेटी बना के रखूँ, ऐसे कहिके। अउ अभी तक मोला अपन बेटी ही बना के रखथे ओहा। जितना प्यार दीदी ल करथे ना, उतना ही प्यार महू ल करथे, बराबर हे हमर दोनों झन के प्यार ह। बहू टाइप बिल्कुल नहीं रखे मोला, एखर लिए अपन साथ बैठार के खिलाथे। अगर मैं जिन दिन नहीं खाऊँ कहूँ ना, ओ दिन मोला जबरदस्ती बुला के अपन साथ बैठार के खवाथे भी, मोला भी अउ भैया ला भी, मतलब जित्तू ला भी। एखर जीजा। मैं भैया कहता, है ना, भैया ला भी, हमला चारों झन ला बराबर ही प्यार करथे। कोई भेदभाव वाले कोई वो नहीं रहे कि हाँ बेटा ए, हाँ बहू ए, हाँ दमांद ए, ऐसे वाले कुछ नहीं रहे। कुछ नहीं है, कुछ भेदभाव नहीं है। हाँ, संगवारी सब बराबर हेवय ओखर लिए। एखर लिए मैं पापा के सामने सिर नहीं ढाकव। अउ मोला कहे भी नहीं कोई, अम्मा भी नहीं कहे, पापा भी नहीं कहे कि सिर ढाके कर, ऐसे रहे कर, वैसे रहे कर, टोका टाकी रोका राखी कुछ नहीं हेवय। जैसे मैं रहना चाहता वैसने ही ठीक हेवय। ओमन बोलथे भी कि तोला जैसे अच्छा लगे वैसे रहे कर कहिके। त ऐसे मत बोले करा कि तैं अपन ससुर के सामने सिर नहीं ढाकस अउ ऐसने रहिथस दुनियादारी। त कमेंट तहू मन पढ़थे, तहू मन ला अच्छा नहीं लगे अउ हमू मन ला भी अच्छा नहीं लगे। अउ कपड़ा वाले बात कहे रहा कि अपन बहिनी के कपड़ा वाले, तो मोर बहिनी मन भी पढ़े ना कमेंट ला, तो ओहू मन ह कहे कि तोर कपड़ा ला आज के बाद नहीं पहिनन, ऐसे ऐसे कह देथे, ऐसे कहिके। तो महू ल बहुत बुरा लगिस हे कि हाँ, ए मन कमेंट ला पढ़ लिस, त मन ला अच्छा नहीं लगत, ऐसे कहिके। या सोचइया के मन ल नहीं बदल सकन। अब जेन जेन सोचा, हमर काम रहिस हे आप मन ल बताना, अउ आप मन अब जेन समझा। ठीक है संगवारी हो, अउ जेन मन समझथे तेन मन तो अच्छा अच्छा कमेंट करथे ही, है ना संगवारी। अउ मैं ह जित्तू काबर किथंव अपन जीजा ला, ओहू आप मन के सवाल रहिस हे, बहुत दिन तक के पूछत रहा कि अपन जीजा ला जित्तू काबर किथा कहिके, है ना। तो संगवारी हो, मैं बता देना चाहत हूँ कि पहली, शादी से पहली हमन बहुत अच्छा दोस्त टाइप के रहेन, है ना। अउ शादी के बाद रिश्ता बन गे संगवारी हो, ओखर बाद से मतलब वो ह हमन भाई टाइप के रहेन, ऐसे कोई जीजा साला टाइप के रिश्ता नहीं ना। ओला तो मजाक करे ल भी नहीं आए, अपन जैसे साली साला ल करथे वैसना टाइप के मजाक करे ल भी नहीं आए। तो मतलब अभी भी दोस्ते टाइप के हन, जेन शादी से पहली रहिस ना, वहाँ वैसे तब ले जित्तू जित्तू कहिथंव ओला, अउ अभी भी बोलथंव चे। अउ जीजा के शॉर्ट भी कर दिए हन उही म जित्तू, ओखर जित्तू नाम नहीं रहिस हे, ओखर नाम रंजीत हे, रंजीत गंधर्व। त एक शॉर्टकट नाम दे दिए हन, एकदम डायरेक्टली नाम नहीं लन कहिके, जित्तू करके ओखर नाम रख दिए हन संगवारी हो। त जित्तू नाम से ओहा प्रसिद्ध हो गई है जरहा गांव में भी और अपन गांव में भी, है ना संगवारी हो? अउ दीदी के वीडियो काबर नहीं आथे, एहू आप पूछा था। कमेंट करे रहा हमर वीडियो में, तो बता देथन, अभी वो यूट्यूब से थोड़ा छुट्टी ले लिए है, ब्रेक लिए है, बनाही बहुत जल्दी वीडियो डालही। महू ला नहीं पता रहिसे, महू सोचों कि सही में काहे वीडियो नहीं डालत, पूछूं पूछूं कहिके, लेकिन ये 2-3 दिन होइस ना, आप मन कमेंट करके पूछे काबर नहीं बनावत है दीदी ह वीडियो कहिके, त आज मैं पूछे हंव कि तह वीडियो काहे नहीं बनावत हस ऐसे कहिके, त बताइस हे कि अभी थोड़ा छुट्टी लिए हंव कहिके। अभी मतलब यूट्यूब से थोड़ा से दूरी, ज़्यादा नहीं, बस थोड़ा से। बहुत जल्द आप मन से नवा वीडियो के साथ मिलही और बहुत अच्छा वीडियो के साथ मिलही संगवारी हो, है ना? त इसने मया दुलार बनाए रखिया और अच्छा अच्छा कमेंट करिया। अउ का का साग खाए संगवारी हो रात के, तेनो ल बता दे। कल के वीडियो आही कल। है ना? आज कौन सा तारीख है? आज हरे तोर 3 तारीख है आज। 3 तारीख, कल 4 तारीख ना, कल आही ये वीडियो। हाँ, तो मैं हा गे रहें, त बटकर टोर के लाए रहें संगवारी हो, त बहुत कन लाए रहें, त आधा ल सुनील रखे रहिसे, आधा ल मैं रखे रहें। बटकर साग खाबो कहिके दोनों झन गे रहेन, टोर के लाए रहेन, इतना ये सीजन के हमर पहली बटकर साग है ना? हाँ, त बटकर साग बनाए रहिस, भांटा आलू बटकर मोला बहुत अच्छा लगथे। बटकर के साथ में बहुत मजा आथे। अउ सुनील हा चल रहे हैं थोड़ा से बाहर काम से, त दीदी बना के रखे रहिस अउ सुनील हा गोभी बटकर अउ आलू ये बनाए हे उखर घर। एला पता है। नहीं तो वो पहली से डिसाइड रहिसे, मैं भांटा आलू बटकर इसे कह रहा, तो गोभी आलू बटकर इसे कहत रहिसे, त जानत हंव। है ना संगवारी हो? त आप मन भी बताहा के ठंडा तो अब शायद आज ले मोला थोड़ा कम लगिसे, तब वो कल भी रहिसे, कल भी कम रहिसे। अब स्वेटर पहिने हन त काहे उतना ज्यादा भी कम नहीं होए। हाँ, हल्का फुल्का है, पहली से कम है लेकिन। हाँ, पहली से बहुत ज्यादा थोड़ा कम हो चुके है। अब गर्मी के एहसास होवत है संगवारी हो, काबर कि बसंत पंचमी भी आने वाला है संगवारी हो, 5 तारीख के है ना शायद। त अब बहुत जल्द फिर फागुन पर्व लग जही। होली है ना? हाँ। त बताहा संगवारी हो कि होली की तैयारी कैसे करहा। अभी तो खैर बाद में भी ये सवाल ला पूछहूं चे, लेकिन आज भी पूछ देथंव मैं हा। अउ नानू हा कोरबा काबर गे रहिसे उहाँ कॉलेज करे बर, इहाँ भी जगह रहिस हवय, सीट खाली रहिसे, लेकिन इहाँ अकेला हो जातिस अउ लास्ट भी आ गे रहिसे प्राइवेट के। त एह बोलिस के छोटी अउ रानी दीदी भी उहें से करत हे, त एके साथ तीनों बहिनी करबो, अइसे कहिके बोलिस हे। त मैं बोले चल ठीक हे, जिहाँ तोला अच्छा लगे कहिके। अउ बाबू मन भी बोलिस हे कि जिहाँ तोर मन तिहाँ तैं पढ़, अइसे कहिके। त फेर एहा उहें कोरबा गे रहिसे संगवारी हो अपन एडमिशन लेहे बर। त ये फर्स्ट ईयर हे अउ आर्ट सब्जेक्ट लिए हे। बाद में सब्जेक्ट भी पूछा, तेखर ले पहिली मैं बता देथंव कि आर्ट्स लिए हे। अउ एहू पूछत रहा कि 12वीं ला ओपन से करे हे का कहिके, त हाँ, 12वीं ला मैं ओपन से करे रहेंव। काबर कि देखा संगवारी हो, जब एखर इहाँ पापा जी के निधन होइस, त इमन छोटे छोटे रहिस। अब फिर ओखर बाद तहां ले इमन कोरबा गइस, त जैसे ही इमन सज्ञान होइस, मतलब इमन ला ज्ञान होइस, तैसे ही अब कमाए के कोई कमाने वाला नहीं रहिसे। अब लड़का रहितिस त बस कमाए। अब लड़का रहितिन इमन शुरू से, त बात अलग रहिस, लेकिन लड़की मन भी कोई कम नहीं है लड़का से संगवारी हो। मत समझा कि मैं हा लड़की लड़का से कंपेयर करत हव कहिके। इमन भी अपन बहुत अच्छा सहयोग करे रहिन हे। त ओ समय पढ़ाई ला छोड़ दिए रहिसे, काम करत रहिन हे। 9वीं तक, 9वीं पढ़िस, ओखर बाद 10वीं म काम करे ल इमन ह स्टार्ट कर दिए रहिन हे। त 10वीं अउ 12वीं दोनों त इसे कोई ठीहा मजदूरी वाला काम नहीं करत रहिसे, ऑफिस वर्क रहिसे। इखर फ्लेक्स मशीन चलात रहिसे नानू ह। एहा ऑपरेटर, मतलब ऑपरेटर रहिस हवय फ्लेक्स मशीन के। त बहुत अच्छा सहयोग करे रहिन हे। अउ जैसे कि कुशन अउ ये दे जो पीछे बोर्ड म जेन लगे हे ना संगवारी हो, तेन सब। बोर्ड वोर्ड बनवा के लाए हन, जैसे पापा अम्मा के फोटो वाले ओसना, अउ मग म जैसे प्रिंट करना, टी शर्ट म प्रिंट करना, ये सब भी वहाँ होत रहिस हवय। अउ बहुत सारा मैजिक वाले जो होथे, मैजिक मग अउ जेमा गरम पानी डालता ना, त आप मन के फोटो दिखाई देतिस, अउ ऐसे देखता त कुछ नहीं दिखाई देतिस। बहुत सारा रहिसे, क्यूब वगैरह। हाँ, त उहाँ एहा जॉब करत रहिस हवय। फोटो कॉपी अउ आधार कार्ड वगैरह डुप्लीकेट बनाना, बहुत सारा कुछ रहिस, छट्ठी वट्ठी कार्ड, फ्लेक्स जैसे बैनर वगैरह टंगे रहिथे वो सब। वही सबके काम शादी कार्ड, सब कार्ड, मतलब हर चीज ए टू जेड काम उहाँ होत रहिस हवय। अउ उहाँ सिर्फ लड़की लड़की काम करत रहिन हे संगवारी हो, है ना? अउ ज्यादा दूर भी नहीं रहिस, इखर जेन घर हे ना कोरबा के, वो जगह ले जस्ट पासेच म रहिस हवय। 5 मिनट, 5 मिनट, हाँ, 5 मिनट लगत रहिस बस। मस्त पैदल पैदल जाओ, पैदल पैदल आओ। ओ अशोक वाटिका हे ना, ओला पार करन, ओकर बाद हमर ऑफिस रहिस हे। नहीं देखा है इसने वीडियो में को कोई। ए दरी जब भी मौका लगही ना, जाबो कोरबा संगवारी हो कभी भी, त आप मन ला देखाहूँ ए दरी एखर ऑफिस ला। ठीक है, अउ उहाँ के जेन हवय बॉस एखर, तेखरो से भी मुलाकात कराहूँ, बहुत अच्छा है वो भी है। ओमन तो अभी भी बुलाथे, लेकिन अब शादी के बाद नहीं जाओ कहत हूँ। अउ संगवारी हो, ये दाढ़ी ल मैं बढ़ाए के थोड़ा मन रहिस हे, शौक लगत रहिस हे, महूँ के बड़े बड़े रखूं कहिके, लेकिन यहाँ पुष्पा बढ़बे नहीं करत हे, बढ़त नहीं है, बस वही में ऐसे लपटात जावत हे। तब मैं सोचत हव कि एला अब सेटिंग करवाहूँ, कटवा लूँ कहिके सोचत हव। त आप मन अपन राय बताहा कि एला कटवाओ के नहीं कहिके। ठीक है संगवारी हो, नानू ह तो ही दिन कहत रहिस हे एक हफ्ता पहिली, जा बनवा के आ, नहीं तो मोर जग बात मत करबे कहिके। तभो ले एला सहेज के रखे रहे हो, लेकिन अब बढ़त नहीं है ना, त महूँ ल मजा नहीं आवत है। त आप मन अपन राय जरूर बताहा संगवारी हो। त संगवारी हो, कैसे लगिस वीडियो ह, कमेंट करके जरूर बताहा। अउ अभी तक जेन जेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा अउ घंटी ल दबाए ला झन भुलाहा, झन भुलाहा संगवारी हो, ताकि हमर नवा नवा वीडियो आही, त आप मन ला सबसे पहले देखे ला मिली। त अब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।